قربان شاہ سے بات کر کے وہ کسی فکر میں مبتلا مسئلے کا حل سوچ رہے تھے۔ اچانک آنے والوں کو صداقت شاہ نے روکا بھی تھا، لیکن وہ نہیں رکے تھے۔ قربان شاہ کا کہنا تھا کہ وہ اس اتنی بڑی خوشخبری کو احتیاط سے اعظم کی دادی یعنی اپنی بیگم کو سنائیں گے اور اپنی حویلی میں اعظم کے استقبال کی تیاری کریں گے۔ مجھے ڈر ہے کہ حویلی کے لینڈ لائن نمبرز اور میرے موبائل پر نگاہ رکھی جا رہی ہوگی، اس لیے احتیاطاً سچل کے نمبر سے آپ کو کال کر رہا ہوں۔ سب خیر تو ہے نا؟ وہ فطری طور پر پریشان ہو گئے۔ اطلاع ملی ہے کہ ہمارے لخت جگر کو بازیاب کروانے کے لیے بہانے سے حویلی پر ریڈ کیا جانے والا ہے۔ ہمارے خیر خواہ دوست نے ہمیں مشورہ دیا ہے کہ فی الحال اسے کہیں اور منتقل کر دیا جائے۔ صداقت شاہ نے مسئلے کی نوعیت سے آگاہ کیا۔ اسے فوری طور پر ہماری طرف روانہ کر دے، بلکہ میں خود اسے لینے آتا ہوں۔ میں دیکھتا ہوں کس مائی کے لال میں اتنی ہمت ہے کہ میری جان کو مجھ سے چھین کر لے جا سکے۔ قربان شاہ مسئلے کی نوعیت سن کر پریشان ہو اٹھے اور جذباتی لہجے میں بولے، یہ وقت جوش کے بجائے ہوش سے کام لینے کا ہے۔ ہمیں کوئی اچھا حل سوچنا ہوگا۔ پہلے میں بھی یہی سوچ رہا تھا کہ اسے آپ کی طرف روانہ کر دوں، لیکن دشمن کے لیے بھی یہ ایک سامنے کی بات ہے، اس لیے اب سوچ رہا ہوں کہ اسے آپ کی حویلی کے بجائے کہیں اور بھجوانا ہوگا۔ صداقت شاہ کا انداز سمجھانے والا تھا۔ میرے ذہن میں ایک محفوظ جگہ ہے، آپ ان لوگوں کو حویلی سے روانہ کر دیں، میرے گارڈز راستے میں نہیں مل جائیں گے۔ انہوں نے بات کو سمجھا اور احتیاطاً جگہ کا نام نہیں لیا۔ تیاری کی جا رہی ہے، بس تھوڑی دیر میں ہی روانگی عمل میں آ جائے گی۔ ان لوگوں کے روانہ ہوتے ہی میں آپ کو اطلاع دے دوں گا۔ انہوں نے رابطہ منقطع کیا۔ اسی وقت سچل کے ساتھ مومی وہاں پہنچ گیا۔ وہ پوری طرح تیار دکھائی دے رہا تھا۔ لالا نے مجھے کال کر کے سب بتا دیا ہے، آپ بس مجھے حکم دے، میں ہر حکم پر عمل کرنے کے لیے پوری طرح تیار ہوں۔ صداقت شاہ کے کچھ بھی کہنے سے قبل وہ ان سے بولا تو وہ محض سر ہلا کر رہ گئے۔ وہ ایک لمبے عرصے سے مشکلات کا شکار تھے اور اعظم کی شکل میں جو خوشی اس زندگی میں آئی تھی، اس کی یوں جھلک دکھا کر غائب ہو جانے پر اعصابی کشیدگی کا شکار ہو رہے تھے، لیکن کوشش کر رہے تھے کہ ان کی یہ کیفیت کسی پر ظاہر نہ ہو سکے۔ اب بھی بہت غصے سے بولے، سچل گاڑیاں اور گارڈز تیار کرانے جا رہا ہے، تم چاہو تو اس کے ساتھ رہو، چاہو تو آرام سے بیٹھ کر انتظار کرو۔ ہم ذرا تھوڑی دیر کے لیے زنان خانے میں جا رہے ہیں، میں سچل کے ساتھ رہوں گا، جیسے تمہاری مرضی۔ وہ غائب دماغی سے مومی کو جواب دے کر خود زنان خانے کی طرف بڑھ گئے۔ اعظم اور نیلی کے لیے مختص کیے گئے کمرے کے باہر موملی نے مل گئی۔ سلام بابا صحیح، اس کا چہرہ اترا ہوا تھا۔ جیتی رو بٹیا، روانگی کی ساری تیاری ہو گئی ہے۔ انہوں نے اس کے سر پر ہاتھ رکھتے ہوئے نرمی سے پوچھا۔ جی نیلی خود تیار ہے اور اعظم کی ضرورت کی چیزیں رکھ رہی ہے۔ میں نے ملازموں کو راستے کے لیے چائے کافی اور ہلکی پھلکی کھانے کی چیزیں تیار کرنے پر لگا دیا ہے۔ آپ بتائیں کہ کتنی دیر میں روانگی ہے؟ مومل کی اندرونی کیفیت اس کے لہجے سے جھلک رہی تھی۔ حوصلے سے بیٹا، صبح تمہیں اپنی ماں اماں سائیں کو بھی سنبھالنا اور سمجھانا ہے۔ صداقت شانی سے سمجھایا، لیکن رد عمل ان کی نصیحت کے برعکس ہوا اور وہ یکدم ان کے سینے سے لگ کر رونے لگی۔ وہ کیوں جا رہا ہے بابا صحیح؟ ابھی تو ہم نے اسے دل بھر کے دیکھا بھی نہیں۔ اس کی حفاظت کے لیے اسے یہاں سے بھیجنا ضروری ہے بیٹا، پر آپ فکر نہ کرو، اللہ صحیح کے حکم سے وہ جلد ایک بار پھر ہمارے درمیان ہوگا۔ تم نے اس وقت تک خود بھی صبر سے رہنا ہے اور اپنی اماں صحیح کا بھی حوصلہ بڑھاتے رہنا ہے۔ وہ بوڑھے اور کمزور ہو چکے تھے اور اس وقت انہیں اپنا گبرو جوان بیٹا بڑی شدت سے یاد آ رہا تھا۔ وہ یہاں ہوتا تو اس وقت ان کے شانے سے شانہ ملا کر کھڑا ہوتا، جیسے کہ سچل اور معظم شاہ کے ڈاکوں کے ہاتھوں اغوا ہونے کے بعد کھڑا ہوا تھا، لیکن اب وہ نہیں تھا اور خاندان کے سربراہ کی حیثیت سے انہیں ہی سارے معاملات دیکھنا تھے۔ اعظم کو سامنے دیکھ کر ادی کی جدائی کا غم تھوڑا ہلکا محسوس ہو رہا تھا، لیکن اللہ صحیح نے یہ خوشی بھی اتنی جلدی ہم سے چھین لی۔ مومل کو صبر نہیں آ رہا تھا۔ ایسی باتیں نہ کرو جن سے شکوہ جھلکے۔ شکوہ نہ شکری کی ایک شکل ہے اور ہم نہیں چاہتے کہ جس رب نے ہمیں اتنا دیا ہے اس کی نہ شکری کرے۔ جو کچھ ہمارے ساتھ بیت رہا ہے ہم نے صرف رب کی طرف سے آزمائش سمجھ کر قبول کر لیا ہے۔ تمہارے لیے بھی یہی بہتر ہے کہ رب کو ناراض کرنے والے کلمات زبان سے نہ نکالو۔ اس بار ان کے لہجے میں ہلکی سی سختی بھی تھی، جسے محسوس کر کے مومل نے خود کو سنبھال لیا اور آہستہ سے بولی، معافی چاہتی ہوں بابا صحیح، آؤ اندر چل کر نیلوفر اور اعظم سے الوداعی ملاقات کرتے ہیں۔ ان کا لہجہ ایک بار پھر نرم ہو گیا۔ دونوں باپ بیٹی دستک دے کر اندر داخل ہوئے۔ نیلی پوری طرح تیار تھی اور اعظم کو بستر میں لپیٹ رہی تھی۔ درمیان میں کچھ جاگ کچھ سو جانے والا اعظم اس وقت گہری نیند میں تھا
जबकि इसके सामान से भरा बैग भी बिल्कुल सामने तैयार बंद पड़ा था। बैग को देखकर सदाकत शाह के दिल को कुछ हुआ, लेकिन उन्होंने खुद को संभाल लिया और मुस्कुराकर नीली से मुखातिब हुए। हमें अफसोस है कि हम आपकी खातिर तवाज़ु न कर सके और आपको यूँ अचानक हवेली छोड़कर जाना पड़ रहा है। कोई बात नहीं शाह साहिब, हम जल्द आजम से दोबारा यहाँ लौट कर ज़रूर आएंगे। इस वक्त आप सारी कसर पूरी कर लीजिएगा। नीली हसास और समझदार लड़की थी। इस वक्त इन लोगों की कैफियत को अच्छी तरह समझ रही थी, इसलिए हिम्मत से मुस्कुराई और हौसला बढ़ाने वाली बात की। अल्लाह सही वो वक्त लाए तो यकीनन हमारी तरफ से कोई कसर नहीं छोड़ी जाएगी, सदाकत शाह ने जवाब दिया। और फिर मोबाइल फ़ोन की घंटी बजने पर इसके तो मुतवज्जो हो गए। कॉल सच्चर की तरफ से थी। सब तैयार है सही, आप जब हुक्म दे रवानगी हो जाएगी, इसने इन्हें इत्तला दी। मुलाजमें सामान लेकर आ रही हैं, पहले वो रखवाओ, फिर बाकी लोग भी आते हैं। सदाकत शाह ने जवाब देकर मोमन की तरफ देखा। वो इनका इशारा समझकर जल्दी से बाहर निकल गई। कुछ देर में मुलाजमें खुद व नोश की अशिया समेत सारा सामान बाहर मुंतकिल कर चुकी थी। बस अब ज़्यादा देर न करो, वक्त तेज़ी से गुजर रहा है। उन्होंने नीली को मुखातिब किया तो इसने आज़म को बिस्तर से उठाने के लिए कदम आगे बढ़ाए, लेकिन मोमन ने इससे ज़्यादा तेज़ी दिखाई और सोए हुए आज़म को बाहों में भरकर इसे बेतहाशा प्यार करने लगी। बस करो बेटा, देखो बच्चे की नींद ख़राब हो रही है, जागे तो रास्ते में इन लोगों को परेशान करेगा। सदाकत शाह ने समझाया। सोचा था अब तो ये हमारे पास रहेगा, और ये सोचकर इसे ठीक से प्यार भी नहीं कर सकी। मुझे क्या मालूम था कि आकर इतनी जल्दी वापस भी चला जाएगा। वो एक बार फिर उदास होने लगी। इंशाअल्लाह ये जल्द दोबारा आप लोगों के पास आएगा और ये जुदाई आर्जी साबित होगी। नीली ने इसे तसल्ली दी। आखिर लोगों की रवानगी अमल में आ ही गई। सच्चर को सदाकत शाह ने इनकी वाली गाड़ी में ड्राइवर के साथ अगली निश्चित पर बिठवा दिया, जबकि गार्ड से भरी दूसरी गाड़ी साथ साथ थी। सच्चर पूरी तरह चौकन्ना, इसकी नजरें अंधेरे में भी अतराफ का जायजा लेने में मसरूफ थी। कुछ ही कैफियत नीली के साथ पिछली नशिस्त पर बैठे मोमी की थी। अंदेशों और खदशात के बरक्स ना तो कोई इनके ताक़ुब में आया और न ही रास्ते में कोई दूसरी रुकावट आई, और वो गाँव की हदूद से बाहर निकलते चले गए। सज्जर का कुर्बान शाह के बंदे से मुसलसल राब्ता था और वो इसी के रहनुमाई में आगे बढ़ रहे थे। जैसे जैसे फासला तय हो रहा था, खदशात कम होते जा रहे थे और तने हुए आसाब ढीले पड़ने लगे थे। मंजिल के बेहद करीब जबकि वो सब काफ़ी मुतमईन हो चले थे और थर्मास से निकली काफ़ी के साथ सैंडविचेस का लुत्फ लिया जा रहा था। यकदम जोरदार धमाके की आवाज़ के साथ गाड़ी बुरी तरह लहराई। नीचे नीचे हो जाओ नीली, मोमी जोर से चीखा और हाथ में पकड़ा हुआ काफ़ी का कप बाहर उछालकर अपनी गन संभाली। नीली बुरी तरह धड़कते दिल के साथ आज़म को सीने से लगाए नशीज से नीचे खिसक गई। गोलियों की तरतराहट के साथ घबराकर रोना शुरू कर देने वाले आज़म की आवाज़ एक बार फिर इसके आसाब की मजबूती का इम्तिहान ले रही थी। एंटी करप्शन वाले सारी हवेली में दंदनाते फिर रहे थे। इनके अंदाज की दुरुस्ती और रौनक सदाकत शाह का खून खुला रही थी, लेकिन इसके बावजूद वो नायब ज़ब्त से काम ले रहे थे। सब जानते हैं कि सदाकत शाह ने कभी एक पैसे की करप्शन नहीं की और जब भी वजारत मिली अपने इलाके के लोगों की बेहतरी के लिए काम करने की कोशिश की। लेकिन आज जबकि मैं हुकूमत में नहीं हूँ तो मुझ पर झूठे इल्ज़ाम लगाकर यहाँ पहुँचे हो। जब्त करते करते भी उन्होंने छापा मारने वाली टीम के इंचार्ज से शिकवा कर ही दिया। हम सिर्फ अपनी ड्यूटी कर रहे हैं, इसे रूखे लहजे में जवाब दिया। ये ड्यूटी करना तुम्हें उस वक्त याद नहीं आया जब लतीफ़ सोमरू ने अंधेर में चाई हुई थी। हर तरह का 2 नंबर काम कर रहा था वो शख्स, लेकिन तुम्हें इसके मुताल्लिक कोई खबर नहीं मिली, उन्होंने तंज किया। जी हाँ, नहीं मिली, मिली होती तो हम इसके खिलाफ भी कार्रवाई करते। मिल बांट कर खाने वाले के खाक कार्रवाई करेंगे। इन्हें इसके इतने साफ झूठ ने तैश दिलाया और वो बावाज़े बुलंद बड़बड़ाए। आप हमारी तौहीन कर रहे हैं शाह साहिब। उसका चेहरा सुर्ख हुआ। और तुम लोगों ने तो इस वक्त हमारी वेली पर छापा मारकर हमारी बहुत इज्जत अफजाई की है, उन्होंने दोबदू जवाब दिया। हम आपकी इज्जत के ख्याल से ही इस वक्त आए हैं, अगर दिन की रोशनी में आए होते तो दूर दूर तक आपकी बदनामी होती। वो इनके साथ गुफ्तगू करने के साथ साथ अपने आदमियों की निगरानी भी कर रहा था। वो हर चीज़ के साथ उखाड़ बिछाड़ कर रहे थे। वो ज़रा सी देर में उन्होंने सजी सजाई हवेली का हुलिया बिगाड़ कर रख दिया था। सदाकत शाह इनके इशारे किनारे सब देख रहे थे। यकीनन वो आज़म को हवेली में ना पाकर मायूस हो रहे थे और इसी मायूसी में बेधड़क जनान खाने में भी जा घुसे थे। अगर आपको जनान खाने की तलाशी लेना थी तो लेडी पुलिस को साथ लेकर आना चाहिए था। सदाकत शाह ने एहतजाज किया। आइंदा आए तो ख्याल रखेंगे, अफसर का लहजा तमस्कुराना था।
हमारे हाथ साफ इस लिए हमने बादल ने खास्ता ही सही तुम्हें तुम्हारा इत्मीनान करने की इजाज़त दे दी है। आइंदा इस हवेली का रुख भी किया तो हमारे गार्ड्स तुम्हारे कदम रोकने को काफ़ी हो गए। उन्होंने इसे धमकी दी, लेकिन वो इन्हें जवाब देने के बजाय अपने मोबाइल की बजती घंटी की तरफ मुतवज्जो हो गया। ठीक है, जैसा आपका हुक्म। खामोशी से दूसरी तरफ की बात सुनने के बाद इसने ये मुख्तसर जवाब दिया और अपने अमले के 2 आदमियों के करीब जाकर इन्हें सरगोशी में हदायत देने लगा। तलाशी लेते लेते कुछ देर में वो इस कमरे में पहुंच गए जिसमें आजम और नीली को ठहराया गया था। आपके यहाँ तो कोई छोटा बच्चा नहीं है शाह साहिब, फिर ये बच्चे के कपड़े कहाँ से आ गए? उजलत में आजम का एक जोड़ा वही रह गया था जिसे चुटकियों में उठाए वो सदाकत शाह से पूछ रहा था, क्या छोटे बच्चे के कपड़े करप्शन के माल में शामिल हैं? सदाकत शाह आजम की मौजूदगी का सबूत इसके हाथों में देखकर थोड़े से जिज़ तो हुए, लेकिन इस पर अपनी कमजोरी जाहिर न होने दी। मैंने यूं ही एक सवाल किया था, अगर आप जवाब नहीं देना चाहते तो आपकी मर्जी। इसने बेनियाजी के इजहार के लिए शाने उचकाए। ये हमारे नवासे के कपड़े हैं जो इसकी गैर मौजूदगी के बायस एक मुलाजमा के बच्चे को दे दिए गए हैं। आप तो जानते ही होंगे हमारे नवासे के मुतल्लिक। उन्हें से जवाब देते देते अचानक एक सवाल किया, जी नहीं। वो इकरार करते करते इनकार कर गया। हैरत है, हमारे साथ बीती को तो प्रिंट मीडिया के अलावा इलेक्ट्रॉनिक मीडिया ने भी खूब कवरेज दी है, फिर अब कैसे बेखबर रह गए हमारे साथ बीती से? सुना एंटी करप्शन वाले जब किसी के घर का रुख करते हैं तो सब कुछ अगला पिछला मालूम करके आते हैं। आप लगता है यहाँ कुछ उजलत में आगे हैं। उन्होंने इस पर तंज किया। शाह साहिब, मेरे ख्याल में बेहतर होगा कि आप एक जगह सुकून से बैठ जाएं और हमें हमारा काम करने दें। वो झुंझुलाया, ऐसा नहीं हो सकता, इस वक्त आप हमारी हवेली के जनान खाने में खड़े हैं जहाँ ख़वातीन के अलावा हमारे पुश्तैनी मुलाजमीन भी बिना इजाज़त कदम नहीं रखते। आपके इस हिस्से की तलाशी लेने तक हम आपके साथ ही रहेंगे। उन्होंने 2 टोक जवाब दिया जिस पर कोई रद्दमल जाहिर किए बगैर इसे सकीना शाह की ख्वाबगा कन किया। सकीना शाह मुसलसल चहल पहल और आवाज़ों की वजह से जाग गई थी और तकरीबन सारे बैठी ना समझी से सब कुछ देख रही थी, लेकिन गायब दिमागी की इस कैफियत में उन्होंने अपने पर्दे का ख्याल रखा था। कुछ ये हाल मोमल का भी था। वो खुद को बड़ी सी चादर में छुपाए नजरें नीचे किए माँ के करीब बैठी हुई थी। इस लॉकर को खोले, इसमें हमारे ख़ानदानी जेवरात और थोड़ी रकम के सिवा कुछ नहीं। मैंने कहा इसे खोलें। वो खामखा इनके साथ तल्ख हुआ। सकीना शाह और मोमन ने सरासीमा निगाहों से नहीं देखा। घबराओ मत, उन्होंने दोनों को तसल्ली दी और लॉकर खोल दिया। लॉकर खोलते ही 3-4 अफराद इसके गिर्द घिरा डाल दिया। ये सब क्या है साईं? कौन है ये लोग जो आपके होते मेरे कमरे तक आ पहुँचे हैं? क्या अभी कोई और भी तकलीफ़ है जो मुझे पहुँचने से रह गई है? इस सारे मंजर को किसी दोनों ख्वाब की तरह देखती सकीना शाह ने दुआई दी तो उनके तो मुतवज्जो हो गए और करीब बैठकर इन्हें तसल्ली देने लगे। तसल्ली तशफ़ी के चंद बोलों से वो थोड़ी सी संभली ही थी कि मोमली ने पुकारा, बाबा साईं। इसके लहजे के वाज़ेह खौफ ने इन्हें चौंक कर इसकी तरफ देखने पर मजबूर किया, लेकिन इसकी नज़रें इनके बजाय कहीं और ही देख रही थी। उन्होंने इसकी नज़रों के ताक़ुब में देखा तो एक झटके से उठ खड़े हुए। ये इनकी नज़रें सामने मेज़ पर ढेर होती गैर मुल्की करेंसी और सोने के बिस्किट्स पर जमी थी। इन जैसी हैसियत के शख्स के लिए इतनी मालियत की रकम या सोने की कोई हैसियत नहीं थी, लेकिन वो हैरान इसलिए थे कि ये चीज़ें इनके लॉकर में मौजूद ही नहीं थी। ये क्या बेहूदगी है? इनकी हैरत गुस्से से रली। ये तो मामूली चीज़ें शाह साहिब, आप पर असल इल्ज़ाम तो मुख्तलिफ तरक्याती प्रोजेक्ट्स में हेरा फेरी और घोष मुलाजमीन की भर्ती का है। एंटी करप्शन ऑफिसर ने गोया इनकी हालत से ही उठाया। सब झूठ का परिंदा और बकवास। ये तो आप अदालत में साबित कीजिएगा। फिलहाल तो हम आपको अरेस्ट करके ले जा रहे हैं। इसके अल्फाज पर सकीना शाह और मोमल के होंठों से दबी दबी चीखें निकल गई। सदाकत शाह ने हाथ उठाकर इन्हें खामोश रहने का इशारा किया तो उन्होंने अपनी चीखों को हलक में ही घूट लिया। तो फिर चलें शाह साहिब, ऑफिसर ने दरियाफ्त किया। ज़रूर, लेकिन याद रखना कि तुम बहुत ज़्यादा दिन हमें रोक नहीं पाओगे। ये फैसला करने वाला मैं कौन होता हूँ? मुझे गिरफ्तारी का हुक्म मिला है, गिरफ्तार कर लिया। छोड़ने का मिला तो छोड़ दूंगा। इसने बेनियाजी से कंधे उचकाए। हम जानते हैं कि तुम्हारी हैसियत डुगडुगी पर नाचने वाले बंदर से ज़्यादा नहीं, उन्होंने इसे जवाब दिया और आज खुद बाहर की तरफ कदम बढ़ा दिए। इतनी जल्दी क्या है शाह साहिब? अभी तो कुछ और भी मेहमान आए हैं। ऑफिसर ने टोका तो उलझ कर इसे देखने लगे, लेकिन ये उलझन इस वक्त फौरन ही हल हो गई जब उन्होंने कैमरे उठाए मीडिया के अफराद को अंदर दाखिल होते देखा। आप दोनों दूसरे कमरे में चली जाएं। वह जो कुछ हो रहा था कोई अनोखी बात नहीं थी, लेकिन वो जिंदगी में पहली बार इस सूरत हाल से गुजर रहे थे, इसलिए इन्हें बेहद सुबकी महसूस हो रही थी।
خصوصاً ان لوگوں کی زنان خانے میں مداخلت تو انہیں بہت زیادہ محسوس ہوئی تھی۔ اب بھی میڈیا والوں کو اندر داخل ہوتے دیکھ کر انہوں نے فوراً سکینہ شاہ اور مومل کو وہاں سے جانے کا اشارہ کیا۔ وہ دونوں جو اپنے چہرے پہلے ہی چادر کے پلو سے ڈھانپ چکی تھی، ان کی طرف سے حکم ملتے ہی تیزی سے باہر نکل گئی۔ میڈیا والے اپنے کام کرنے لگے۔ چند ایک نے ان سے بات کرنے کی کوشش کی، لیکن وہ کچھ بولنے کے موڈ میں نہیں تھے۔ کچھ دیر بعد سارا تماشا سمٹا تو سرکاری گاڑیوں میں ان کی آواز سے روانگی عمل میں آئی۔ آپ کے لیے کال ہے شاہ صاحب۔ ابھی وہ لوگ گاؤں کے دور سے نکلے نہیں تھے کہ انہیں موبائل فون تھمایا گیا۔ خود ان کا فون تو وہ لوگ پہلے مرحلے میں اپنے قبضے میں لے چکے تھے۔ ہیلو، انہوں نے موبائل تھام کر فقط اتنا ہی کہا۔ انہیں پوری طرح اندازہ نہیں تھا کہ دوسری طرف کون ہوگا، لیکن یہ طے تھا کہ جو بھی ہوا مخالفین میں سے ہی ہوگا۔ ہماری پیٹھ میں چھرا گھونپنے کا انجام دیکھ لے صداقت شاہ، تم سے کہا تھا کہ ساتھ مل کر چلو، تمہارے سارے مسئلے بھی ایک ایک کر کے حل ہو جائیں گے اور تم بھی عیش کرو گے، لیکن تم نے اس 2 ٹکے کے گنڈے کو ہم پر ترجیح دی۔ دوسری طرف سے آتی عرفان اللہ کی آواز پہچاننے میں انہیں کوئی دشواری پیش نہیں آئی۔ میں سمجھا نہیں کہ آپ کیا کہنا چاہ رہے ہیں۔ اس کے لہجے اور الفاظ پر ان کی پیشانی ارقالود ہو گئی۔ جو کچھ سمجھنے کو رہ گیا ہے وہ نواسے کو ہمیشہ کے لیے کھو دینے اور جیل میں چکی پیسنے کے بعد اچھی طرح سمجھ میں آ جائے گا۔ وہ نفرت سے پھکارا، میری بات سنو عرفان اللہ، تمہیں یقیناً کوئی غلط فہمی۔ ان کے الفاظ منہ میں ہی رہ گئے اور عرفان اللہ نے سلسلہ منقطع کر دیا۔ باقی سارے صورتحال اپنی جگہ، لیکن نواسے والی دھمکی نے لرزا کر رکھ دیا تھا۔ عرفان اللہ کے الفاظ نے انہیں اعظم کی طرف سے اندیشوں میں مبتلا کر دیا تھا اور وہ یوں محسوس کر رہے تھے جیسے دشمنوں نے اس تک رسائی حاصل کر لی ہو۔ شدید ذہنی دباؤ نے ان کے پہلے سے کمزور دل پر یلغار کی اور سینے میں بائیں جانب درد کی ایک لہر سی اٹھی۔ ان کے ہاتھ سے موبائل فون چھوٹ گیا اور وہ اپنے ارکالود وجود کے ساتھ ایک جانب جھکتے چلے گئے۔